जोहार दादा, जोहार जोहार जोहार। मोर नाम रामनाथ है के, मैं बोडू टोली दियाकिल बोडू टोली से आ हूँ। अपने का परिचय दादा? मोर नाम है के श्याम सुंदर सिंह, गांव है के बानाबीरा नवा टोली। का करत? ई दौली चोखा कराई रहो। दौली चोखा के का करब? दौली नहीं, बैर गाछ का छपाई करे है। बैर गाछ का छप? हो। अच्छा, काले छपथी की करबे इन साल नहीं? हाँ। हमरे कुसमी लाह कर बिहिन के कुसमी खेती करे है, कुसमी लाह बिहिन। अच्छा दादा, बैर गाछ के कौन महीना में छपल जाए? छपाई करे कर अच्छा समय है 1 फरवरी से 15 फरवरी कर बीच। अच्छा, छपाई कर ले बढ़िया डायर निकलेगा। 1 फरवरी से 15 फरवरी कर बीच में। हाँ। अच्छा, ये बीच में छपले हल बढ़िया रहेला? बढ़िया डायर रहेला, काहे कि ठंडा में छपाई कर ले तो डायर बढ़िया नहीं आवे, सले ठीक गर्मी शुरुआत होक रहेला ओहे समय छपाई कर ले डायर जो है से एकदम ताज़ा निकलेला। अच्छा, ताकि ई बिहिन के तो हमरा जुलाई में लगाब नहीं। अच्छा, जुलाई में लगाब ई गाछ में कुसुम बिहिन के। अच्छा, तो से खन डायर जो है से एकदम मुलायम नरम टहनी जो है डायर जे के कहे ना सही सन तैयार हो जाएगा। अच्छा, हो, कहे कि बढ़िया डायर में तो नहीं धर पाए। हाँ। लाह बढ़िया से तो से खन से एकदम अच्छा से एकदम नरम जुछा रहे, नरम जुछा हो जा रहा। देखी ई पेड़ है के तो ई जग से आगा तक एकदम लाह बैठबा है, बैठबा। हाँ ठीक। चलू तब दादा, कैसन छपब से के मुँह देख लेमू और जो देखियो के सीखमू। हाँ, बहुत बढ़िया, अच्छा बात है। चलू रो रे मैं दिखाता हूँ। अच्छा चलू तो। कैसन छपल जाएला ई? उद्गम केंद्र है नहीं। हाँ। निकल है डायर। हाँ। जा है ही ने तो डायर से 1.5 फीट ऊपरे छपल जाए। अच्छा, और जैसे ही छोट डायर है ई थेपा। हाँ। अंगूर नियर। हाँ। तो उसन डायर के जहाँ उद्गम जे जैसे निकल है डायर ओहे ठिना छपल जाए। अच्छा, ई जगह ई के उद्गम का है ना? हाँ, ई जैसे निकल है तो ई जैसे उद्गम है निकल है से ले। अच्छा, उसन ठीक। बोल तो ई के अब तो छपू तब देखो ना मैं। हाँ, एक ईसन छपल जाए, छपे कर भी ई नियर एके बार तिरछा। अच्छा। तिरछा होके चाहिए। यह जैसे फिर और डायर निकली। हाँ। ये देखो दादा, ई जैसे ई निकल है नान डायर। अच्छा, इके मतलब यह जैसे निकल है नहीं। हाँ। ई नगोइज है। हाँ। यह जगह काटे खाए, फेड़े काटे खाए ई नियर ईसन। अच्छा, इके फेड़े काट देखाए ई नियर। हाँ। ईसान ईसान। अच्छा दादा, ईसान काटना। हाँ, और इहो के इके हटा देखाए ई नियर ई जैसे और डायर निकली। हाँ। और ई के नियर तिरछा काट देलो ई जगह ताकि हिकर में पानी ना घुसो का। अच्छा। पानी घुसी नहीं हाली सड़ी जाएला सेले पानी ना घुसल। तिरछा रहले होले पानी जो है। हाँ, छलक के नीचे चल आवे। हाँ, तो नी सड़ी डायर तो यहाँ से और टहनी निकली आसपास से। हाँ। चाइरो बोले निकली। हाँ। ज़्यादा टहनी रही। अच्छा, और ओह नियर काटे तो है इके जहाँ से निकल है जैसे कन करू यहाँ 1.5 फीट होते। हाँ। और तिरछा काटे है और नान डायर के तो है जग से बुदाय में काटे, बुदाय में जैसे निकल है से जब फेड़े जगह तो ये जगह ये 2.5 से 3 इंच मोटा है। अच्छा। ये। हाँ। अब ये मोटा है तो ये निकल है जैसे हिने नगोई है तो ये जगह से हियाँ 1.5 फीट अंदाज करके काटे खाए। अच्छा, ये देखो मैं काटत हूँ, देखो। अच्छा ठीक है लगा। तो इसने काटे खाए। हाँ। छोट छोट के ईसन एकदम जहाँ से निकल है तहाँ से काटे खाए। हाँ। और ई भी इजा से हिने जा है। हाँ। ई जग से तो इके भी हियाँ काट देखा ई जगह। अच्छा। तिरछा ई नियर। हाँ। काट देखा है। पानी नहीं ढोके ने। हाँ हाँ, डायर जाए से बढ़िया आई जग से। हाँ। ज़्यादा डायर आवी। ए देखो ई नियर। हाँ ठीक है। हाँ ऐसा काटे खाए फाटखो नहीं चाहिए है नहीं। हाँ फाटखो नहीं चाहिए, फाट जाए हले साड़ी नहीं बरसात में। हाँ सुखबो करी, सूख जाए। ठीक है दादा। ऐसा जैसे फाटे के लेखे बुझाई नहीं जगह। हाँ। हल पहले ई बटे मार लेखा है आगे। अच्छा। हिने से हल्का सा तब ऐसा काटा भले नहीं फाटी, फर्स्ट से गिर जाई हुने। अच्छा। और हिने भर मारब नहीं हलते लहसी हलते ई फाट जाई डायरेक्ट। फाट जाई। हाँ। हाँ से ले देखो ई नियर एक के बार देखो। हाँ। ऐसा तिरछा एकदम मारे। सुंदर काटा थे दादा। हाँ इसने काटे खाए थे। ए देखो दादा ई जग से ई के यहाँ से निकली डायर, ई जैसे ई नगई है हिने से डायर और निकली टहनी, और ई जग से हियाँ 1.5 फीट अंदाज से 3 इंच मोटा मोटी है, 2.5 से 3 इंच। हाँ। तो सेले इके ई जग से हिने 1.5 फीट छोड़ के हियाँ काटल है। अच्छा। हियाँ पूरा डायर निकली घाने घान, फिर ई जग से भी निकली ओहे नियर हियाँ भी है, ये भी जग से हियाँ से भी निकली, हिने से भी निकली। अच्छा। ऊपर हाँ, छोड़ के हाँ, काटल है। हाँ। ओहे नियर देखो ई जगह है मोट डायर। हाँ। और ई जग से हियाँ एगो हिने जा है एगो हुने जा है। हाँ। तो हिने अलगे डायर निकली और हुने भी और अलगे डायर निकली। हाँ। और उके मोटे एहे जे काट देती। हाँ ज़्यादा डायर निकली और एहे जे उके अथी टुकड़ देती मुड़ देती हल तो एहे जे फिर एके ठो टोय टोय निकली। हो एके ठो में निकली, एके ठो में निकली। ओहे नहीं ओहे ले 1.5 फीट छोड़ के आगे काटल है ताकि ज़्यादा डायर बने। कहियो दिन ऐसन बात है कि एकदम छाता जैसन बन जाई। अच्छा। छात्री जैसन धीरे धीरे छोटे गाछ है। हाँ। बड़ गाछ होते छाता जैसन डायर ज़्यादा आवी, डायर ज़्यादा आवी तो ऑटोमेटिक है कि लाख के उपज ज़्यादा आवी, ज़्यादा आवी। हाँ। हाँ। छपल से दादा का फायदा होएला? देखो छपल से फायदा है कि नरम टहनी बनेला। जैसे ठीक समय में छपब नहीं, 1 फरवरी से 15 फरवरी के बीच हल डायर ऐसा नरम बनेला ई नियर। और वो बूढ़ा डायर तो ऐसा रही बरियार, तो ऐसा नरम डायर में नहीं लाह जे है से बैठी लाह कर कीड़ा बहुत सूक्ष्म रहे ना, जे कि हियाँ ओकर 2 ठो सौंड रहेला, वहाँ ऐसा बकला कर अंदर जे है से वो कीड़ा को अपन सौंड के घुसा के हियाँ से रस चूसे ना। देखो ई नियर गुदा आहार बनाए ला। अच्छा। और ऐसा बरियार रही हल तो ई कटकट में थोड़े इतना सूक्ष्म नरम रहे जीवे तो जे कि का के ढोकी हियाँ से। हाँ ढुकबे नहीं करी। ओहले बरियार डायर में नहीं ऊपरे ऊपरे आगा आगा भर रहे ना। अच्छा। नरम डायर ठीक भर कर रही तो फिर जग से आगा तक लाह एकदम ट्यूबलाइट लेके सफेद धर पाए। हाँ। जेकर कारण से कि उपज अच्छा होला। हाँ। ठीक तब दादा बहुत रोरे इतना लाह कर गछ कर छपाई कर बारे बता ली। अच्छा। और समय से का छपले का फायदा है का निखे फायदा से कर बारे सब कुछ के जानकारी देली से कर ले। अच्छा। बहुत बहुत धन्यवाद। लाए जोहार जोहार। अब मोह सीख के जात हो, अब मोह उसने करमू। अच्छा। अच्छा अच्छा ठीक।